अस्सलाम वालेकुम। प्रोग्राम स्पेशल टॉक में आया फयाज कुरैशी। नाज़रीन, मुल्क में हिन वक्त 8 निगरान वज़ीर अज़म पंहिंजे उहिदे जो कसम खणी चुको आहे। मुल्क में नई चूंडियुनि जे हवाले सां बाज़ाब्ता तौर ते तयारियूं ऐं जेका गुज़िरियल हुकूमत आहे उन जी जेका मुदत आहे, गुज़िरियल क़ौमी असैम्बली तोड़े सूबाई असैम्बली जी मुदत जेका आहे उहा पूरी थी चुकी है। बाज़ाब्ता तौर ते निगरान हुकूमत जो क़याम अॼु अमल में अची चुको है। काकड़ साहब न सिर्फ़ पंहिंजे उहिदे जो अॼु कसम खयो है, बल्कि नोटिफिकेशन जारी कंदे अॻूणे वज़ीर अज़म शहबाज शरीफ़ जी जेका वज़ारत उज़्मा जे मनसब के हवाले से बाज़ाब्ता तौर ते आगाही ॾिनी वई है त हाणे शहबाज शरीफ़ साहब वज़ीर अज़म नाहे रहियो। ज़ाहिर है मुल्क में हाणे आम चूंडुनि जो जेको मरहलो आहे उहो शुरू थियण वारो आहे। इलेक्शन कमीशन पारां तारीख़ जो ऐलान थींदो ऐं निगराननि पारां जेको निगरानी जो जेको मनसब आहे उन जूं ज़िम्मेदारियूं अदा कयूं वेंदियूं। बावजूदि उन जे वज़ीर अज़म ऐं अपोज़िशन लीडर राजा रियाज़ विच में मुशावरत खां पोइ अनवारुल हक़ काकड़ जो नालो तजवीज़ करण जे हवाले सां ॻाल्हियूं ॿोलियूं साम्हूं आयूं, पर शदीद तहफ़ुज़ात जो इज़हार कयो वियो। अख्तर मेंगल पारां जेको अपोज़िशन जो इत्तेहादी अॻुवान आहे उन अॻूणे वज़ीर अज़म नवाज़ शरीफ़ के न सिर्फ़ ख़त लिखी एहतजाज वारियो आहे, बल्कि संदसि चवणु आहे त जेका कानून साज़ी कई वई आहे उन्हनि ते बि एतमाद में न वरितो वियो। सेनेटर काकड़ साहब जे नाले जे हवाले सां जिते एतराज़ पिया साम्हूं अचनि उते मुख़्तलिफ़ जेके सहाफ़ती हल्का जिन पारां केतिरा ई नाला जेके प्रपोज़ कया पिया विया त निगरान वज़ीर अज़म जे हवाले सां करे जस्टिस रिटायर्ड तसद्दुक़ जीलानी जे हवाले सां या जलील अब्बास जीलानी जे हवाले सां ॻाल्हियूं साम्हूं आयूं थिए या हफ़ीज़ शेख ऐं अहिड़ी तरह सां मुख़्तलिफ़ माण्हुनि जा जेके नाला उहे मीडिया जे ॾाढो ज़ीनत बणिजंदा रहिया। पर जेकॾहिं इनखे उर्दू जो हिकिड़ो जेको मख़सूस जुमिलो आहे उनखे ईअं चइजे त ट्रक की बत्ती के पीछे लगने वाला सिलसिला, तो उन ही सिलसिले में मीडिया उन नालनि ते गौर करण लगी जेके उन्हनि खे सूटेबल लॻा थे। पर जॾहिं अनवारुल हक़ काकड़ साहब जो नालो आयो त न सिर्फ़ समूरा जेके माण्हू आहिनि उहे हैरत में पइजी विया त अहिड़े क़िस्म जो नालो इक़्तिदारी धुर या जेका मुख़ालिफ़ धुर जी अॻुवान उन्हनि पारां अहिड़े क़िस्म जो को नालो तजवीज़ न कयो वियो। मेंगल साहब पारां बलोचिस्तान जो हूंदे ऐं बलोचिस्तान मां निगरान वज़ीर अज़म चूंडण ते एहतजाज कंदे ख़त लिखियो वियो आहे त उते जेका अनवारुल हक़ जेका जंहिं मनसब संभालियो आहे वज़ारत उज़्मा जी निगरानी जे हवाले सां उन जे हवाले सां जेका प्रोफार्मा जारी कई वई आहे त उनजो तालुक़ जेको बलोचिस्तान जे इलाइक़े मुस्लिम बाग में हू पैदा थियो। अहिड़ी तरह सां कोयटा में हुन बुनियादी तरह सां जेका सन फ्रांसिस जेका स्कूल आहे हायर सेकेंडरी स्कूल उन में एजुकेशन हासिल कई। इन खां पोइ कैडेट कॉलेज कोयटा में हुन दाख़िला वरिती ऐं अहिड़ी तरह सां वालिद जी वफ़ात खां पोइ इहो सिलसिलो जारी न रही सघियो ऐं ॿीहर उन न सिर्फ़ बलोचिस्तान यूनिवर्सिटी मां सियासत ऐं सोशलॉजी खां पोइ लंडन में आला तालीम हासिल कई। अहिड़ी तरह सां संदसि जेको प्रोफार्मा आहे ऐं मुख़्तलिफ़ सियासी पार्टियुनि में थींदे ख़ुसूसी तौर ते काफ लीग ऐं बलोचिस्तान अवामी पार्टी जे हवाले सां संदसि जेको कैरियर आहे उन में हू हिन वक़्तु बि सेनेटर हुयो जेको अॼु बाज़ाब्ता उहिदे जे संभालण खां पोइ हुन पंहिंजे सेनेटरशिप तां इस्तीफ़ा ॾिनी, छाकाणि जो निगरान वज़ीर अज़म खे अणधुरियो हुजणु लाज़मी आहे। उन सां गॾोगॾु ख़ासि तौर ते सिंध में जेको निगरान वज़ीर अज़म वारो अमल आहे उहो बि हिन वक़्तु ताईं मुसलसल जेको देर जो शिकार आहे ऐं अपोज़िशन लीडर तोड़े वज़ीर अला सिंध विच में जेके ॻाल्हियुनि जो सिलसिलो उन हवाले सां थींदो, जंहिंमें अॼु आख़िरी 3 ॾींहं आहे जंहिंमें इहे ॻाल्हियूं थींदियूं त निगरान वज़ीर अला सिंध जो केरु थींदो। इन समूरी सूरताल ते ॻाल्हि ॿोल जे लाइ असांखे जॉइन कयो आहे ग्रैंड डेमोक्रेटिक अलायंस जो सिंध जो सेक्रेटरी इतलात सरदार अब्दुल रहीम साहब। सरदार साहब अस्सलाम वालेकुम। जी अस्सलाम वालेकुम साहब। इस्लाम सरदार साहब, अनवारुल हक़ साहब मुल्क के 8वें निगरान वज़ीर अज़म बन चुके हैं। प्रोफार्मा भी मैंने आपको बताया, कैसे देखते हैं? एतराज़ात भी हो रहे हैं हुकूमती हल्के जहां इत्तेहादी जमातों ने भी एतराज़ किया है, तो काकड़ साहब के हवाले से आप क्या कहना चाहेंगे कि उनका जो प्रोफार्मा है पॉलिटिकल उनकी जो सूरताल रही है माजी उनका जो रहा है, कैसे देखते हैं आज़ादाना निगरान सेटअप और आज़ादाना इंतखाबात के हवाले से? जी देखें, हम तो उनको वेलकम करते हैं, हमने मुबारकबाद भी दी है जीडीए की तरफ से, लेकिन उनके सामने जो चैलेंजेस हैं वो बड़े टफ चैलेंजेस हैं और हमें पूरी उम्मीद है कि वो निवर्द आज़मा होंगे और कामयाबी से कोई बेहतरी लाएंगे, क्योंकि उनकी मुद्दत शायद इतनी नहीं होगी कि मसाइल हल कर सकें, लेकिन कम से कम बेहतरी लाने की वो ज़रूर कोशिश करेंगे। महंगाई सबसे बड़ी एक मसला चैलेंज है उनके लिए। जिस तरह से इन्फ्लेशन रेट इतना बढ़ गया है, वो रुपए की कीमत कम हो गई है, डॉलर जो है वो आसमान को छू रहा है, पेट्रोल की प्राइसेस बढ़ गई हैं और रोजाना बिजली के जो नर्क हैं
ریٹس ہیں وہ بڑھائے جا رہے ہیں. غریب آدمی کا تو یہاں پر جینا دوبر ہو گیا ہے, اجیرن ہو گیا ہے. غریب آدمی کس طریقے سے جو ہے وہ یہ اپنی 2 وقت کی روٹی کھا سکتا ہے؟ بہت مشکلات ہیں لوگوں کے لیے. اور اس کے علاوہ بھی جو معاملات ہیں بین الاقوامی سطح پر لوگوں جو دوسرے ممالک کے ساتھ ہمارے تعلقات خراب ہوئے ہیں, اس کو بہتر کرنے میں ان کے لیے چیلنج ہوگا, کوشش کرنی پڑے گی. اور انتخابات جو ہے وہ بھی ان کی ذمہ داری ہے. تو ہم تو یہ کہتے ہیں کہ شفاف اور آزاد جو ہے الیکشنز ہونے چاہیے, فری, فیئر اینڈ ٹرانسپیرنٹ. اور یہ کروانے میں ان کا سب سے بڑا چیلنج یہی ہوگا کہ کس طریقے سے عوام ان انتخابات کو ایکسیپٹ کریں. کیونکہ انتخابات ہو جاتے ہیں لیکن چونکہ اس میں نقص ہوتا ہے, دھاندلیاں ہوتی ہیں, ووٹرز لسٹ جو ہے اس میں تبدیلیاں ہوتی ہیں, اور پولیٹیکل پارٹیز کو لیول پلینگ فیلڈ نہیں ملتا, تو وہ یہ اب ان کی ذمہ داری ہوگی کہ اس طرح کا انتخابات کرائیں کہ لوگ انتخابات کو ایکسیپٹ کریں. اکاؤنٹیبلٹی کی بات ہے تو ہم سمجھتے ہیں جو 15 سال پیپلز پارٹی کا دور سندھ میں رہا ہے, گورننس نہیں تھی, صرف کرپشن تھی. تو اس کی بھی کوئی پوچھنے والا ہونا چاہیے نا. اور جس طریقے سے پیپلز پارٹی کو الوداع کہا گیا ہے, میں سمجھتا ہوں کہ وہ ایک جو سب سے بڑا جہاز ٹائٹینک ڈوبا تھا, اس طرح سے یہ ٹائٹینک پہ بیٹھ چکے ہیں. اور آئندہ میرا نہیں خیال کہ پیپلز پارٹی کو لوگ ووٹ دیں گے. یہ دھونس دھاندلی اور بیوروکریسی کی مدد سے الیکشن جیتے تھے الیکشن کمیشن کے ساتھ مل کر. تو اب میرا نہیں خیال کہ ایسے حالات ہوں گے کہ یہ مصنوعی طور پر ان کو مینڈیٹ ملے. تو یہ سارے چیلنجز ہیں, میں سمجھتا ہوں جو عبوری پرائم منسٹر بنے ان کے لیے. اور ہماری دعا ہے کہ وہ ان سارے چیلنجز کو بخوبی جو ہے اس پہ جو ہے حل کرنے کے لیے اپنی کوششیں کریں گے. اچھا سردار صاحب, ظاہر کاکڑ صاحب کے حوالے سے جس طرح میں نے ذکر کیا, ان کا پروفائل تھا, کاف لیگ کو انہوں نے جوائن کیا تھا, پھر کاف لیگ کی نشست پہ انہوں نے قومی اسمبلی کی رکنیت پہ انتخاب بھی لڑا تھا, وہ کامیاب تو نہیں ہو سکے. اس کے بعد پھر بی اے پی جب بنی, باب پارٹی بلوچستان میں بنی, تو ان کے پائنیئر جو رہنماؤں میں وہ بھی شامل ہیں. تو ایک ایفیلیشن ہوتی ہے پولیٹیکل, ظاہر منصب اور ایفیلیشن میں ڈفرنس آ جاتا ہے. تو اس وقت دیکھا جائے کہ ملک میں جس طرح پی ٹی آئی کے جو اس وقت صدر ہیں پرویز الہی صاحب, وہ عدالتوں کے چکر بھی لگا رہے ہیں, پھر گھوم پھر کے آتے ہیں چودھری شجاعت صاحب, وہ اتحادی جماعت کے ساتھ بیٹھے ہوئے ہیں. تو بلوچستان کی جو حکمرانی ہے وہ بی اے پی کے پاس ہے. تو یہ ایفیلیشن جو ہے وہاں بلوچستان میں, پھر پنجاب میں, اس طرح کے کوئی اثرات کوئی سمجھتے ہیں کہ اس طرح کی کوئی پوزیشن ہو سکتی ہے کہ ان کو تنقید کا نشانہ بنایا جائے اور جو انتخابات ہوں اس پر بھی ایک وہ انگلی اٹھائی جائے؟ صاحب ہلو, جی آواز آ رہی ہے آپ کی. جی, اب نظریاتی سیاست جو ہے تقریباً ختم ہو گئی. اب آپ کو بھی اگر وزیر اعظم بنا دیا جائے تو آپ کے بیک گراؤنڈ سے زیادہ آپ کی پرفارمنس پہ نظر ہوگی لوگوں کی. اور پرفارمنس اس وقت ہوگی جب سارے ادارے آپ کو سپورٹ کر رہے ہوں گے, اور آپ جو ہے وہ جو بھی فیصلے کریں وہ مشورے سے فیصلے کریں, اور ان کو اس پہ عمل کرانے کی بھی آپ کی حیثیت ہو اور آپ کی کیپیسٹی ہو. تو پھر ہی جا کے آپ جو ہے کوئی خاطر خواہ تبدیلی لا سکتے ہیں یا اپنے فیصلوں پر عمل کروا سکتے ہیں. ورنہ جو بالکل صاف ستھرے شریف لوگ بھی اگر آپ کسی میں کو بنا دیں, لیکن اگر اس کو سپورٹ نہیں ہوگی تو وہ بھی کچھ نہیں کر سکتا. مطلب ذہین ترین لوگوں کو آپ بنا دیں, اگر سپورٹ نہیں ہوگی تو کچھ نہیں کرتا. اسٹیٹ کرافٹ جو ہے کوئی آسان تو نہیں ہے, ملک چلانا کوئی آسان تو نہیں ہے. صحیح. تو یہ اس کے لیے جو اس کے لوازمات ہیں یہ جب تک پورے نہیں ہوں گے تو کوئی کامیاب نہیں ہو سکتا. اور پھر اگر کامیاب نہیں ہوگا تو فرسٹریٹ ہوگا تو پھر ایسے فیصلے کرے گا کہ اور اپنے پیر جو ہیں دلدل میں ڈالتا چلا جائے گا. تو ہمیں امید ہے کہ سارے ادارے بھی ان کو سپورٹ کریں گے. عبوری حکومت ہے تو جب تک چلتی ہے
یہ بہتری کی طرف جائیں بجائے اس کے کہ یہ جو اس وقت کرائسس ہے، سیاسی کرائسس ہے، معاشی کرائسس ہے، کانسٹیٹیوشنل کرائسس ہے، یہ بجائے اس کے کہ یہ مزید اور گہری ہوتی جائے اور خراب ہوتی جائے، اس میں کچھ بہتری لانے کے لیے کوشش کریں۔ اچھا صدر صاحب، جس طرح ظاہر ہے قومی اسمبلی میں قانون سازی کی گئی آخری وقت میں جاتے جاتے، پھر یہ اس بات پر انڈیکیٹ کیا گیا کہ یہ قانون سازی جو ہے وہ ایک اشارہ ہے کہ جو آنے والے نگران ہیں ان کی مدت جو ہے وہ 3 ماہ سے زیادہ ہو سکتی ہے۔ حالانکہ جو اقتدار میں بیٹھے جو لوگ تھے وہ تو یہی کہتے تھے کہ نہیں، وقت کے اندر جو ہے وہ جو نگران ہوں گے انتخابات کرائیں گے، اور یہ پاکستان کی تاریخ رہی ہے کہ جب بھی جو عبوری سیٹ اپ جو آتا ہے تو اس پر تنقید ہوتی ہے، پھر یہ افواہیں سرگرم ہو جاتی ہیں کہ یہ عبوری سیٹ اپ جو ہے وہ کچھ زیادہ ہی طویل چلے گا، اور پھر جب آدم شماری کے حوالے سے آخری دنوں میں سی سی آئی کا اجلاس ہوا، اس کی منظوری ہوئی، ظاہر کافی جو پولیٹیکل پارٹیز ہیں پہلے اعتراض کر رہی تھیں، پھر اسے قبول بھی کر لیا، منظور بھی ہو گیا، تو پھر ایک شک کا دروازہ کھل گیا کہ ایک طرف قانون سازی کر دی گئی ہے، دوسری طرف جو نئی مردم شماری ہے اس کے مطابق جو ہے وہ انتخابات ہوں گے اور حلقہ بندیاں بھی ہوں گی، تو پھر اس میں وقت لگے گا۔ قانون تو یہ کہتا ہے کہ 60 یا 90 دن کا جو وقت ہے اس میں انتخابات ہونا چاہیے، تو پھر ایک احتساب کی بھی بات ہوتی ہے کہ آنے والے جو نگران ہوں گے وہ سخت احتساب کریں گے، تو سمجھتے کہ یہ چیزیں جو ہیں واقع بھی ہوں گی یا ایسے ہی یہی روایتی جو سلسلہ افواہوں کا وہی چلے گا؟ نہیں دیکھیں، دو چیزیں ہیں نا کہ ایک، اگر انتخابات جو ہے وہ جیسے آئین میں دیا گیا ہے کہ 90 دن میں ہوں، اگر نہیں ہوتے تو پھر اس کا بیک گراؤنڈ دیکھا جائے گا نا کہ آپ جو سی سی آئی میں وہ تمام جماعتیں جو حکومت میں ہیں وہ ریپرزینٹ ہوئی ہیں، ٹھیک ہے، اس میں مسلم لیگ نون بھی تھی، پیپلز پارٹی بھی تھی، اور جو دوسری جماعتوں کے لوگ بھی تھے، تو ان سب نے مل کر نئی مردم شماری کی چوائس کی ہے، کا انتخاب کیا ہے کہ نیا الیکشن جو ہے نئی مردم شماری۔ ظاہر ہے جب نئی مردم شماری پہ آپ فیصلہ کریں گے، اس کا مطلب یہ ہے کہ ڈیلیمیٹیشن نہیں ہوگی، ڈیلیمیٹیشن جو ہے وہ کرنے میں ذرا وقت لگے گا، تو ظاہر ہے کہ آپ نے خود یہ فیصلہ کر لیا کہ نئی مردم شماری کی وجہ سے انتخابات ڈیلے ہوں گے، تو اس میں کوئی ایسا نہیں ہے کہ کوئی بیٹھا ہوا یہ سر پلان کر رہا ہے کہ جناب انتخابات لیٹ کرنے، یہ خود پولیٹیکل پارٹیز نے جو کہ حکومت میں تھے، پی ڈی ایم کے ممبر تھے، ٹھیک ہے، انہوں نے خود فیصلہ یہ کیا ہے نا۔ اور دوسری بات یہ ہے کہ جو دیکھیں پیپلز پارٹی اتنا پروگریسو پارٹی اور کانسٹیٹیوشن اور اظہر ربانی اور یہ سارے سلسلے کرتی ہے کہ آئین ہم نے بنایا، ہم نے دیا، تو پیپلز پارٹی ہی نے تو شامل تھا نا اس میں، صحیح، تو نئی مردم شماری میں، تو پھر شکایت کس سے کرنی ہے؟ تو پھر یہی ہے کہ آئین پہلے بھی وائلیٹ کیا ہے انہوں نے۔ کس نے وائلیٹ کیا؟ انہی لوگوں نے نا جو حکومت میں تھے۔ وہ جب پنجاب کی اسمبلی تحلیل ہوئی تو پھر الیکشن ہو جانے چاہیے تھے 90 دن میں، لیکن نہیں ہوئے، تو چیف جسٹس نے کہا کہ کرو، نہیں کیے، تو پھر یہ وائلیٹ تو کیا انہوں نے ہی کیا، تو اب کس سے شکایت کر رہے ہیں؟ یہ بات ہے۔ اور دوسرا قانون سازی اتنی جو انہوں نے کی ہے، کہتے ہیں کہ 50% سے زیادہ پچھلی اسمبلی سے 50% سے زیادہ لیجسلیشن یہ جو اسمبلی ابھی تحلیل ہوئی ہے اس نے کی ہے، تو بھیا تو وہ تو میں نے پہلے ہی آپ سے عرض کر رہا ہوں نا کہ یہ ٹائٹینک پہ بیٹھ کر خدا حافظ لوگوں کو کہہ دیا، اب یہ دوبارہ نہیں آئیں گے، کہ ان کو پتا ہے کہ ان کے ساتھ کیا ہو رہا ہے، تو لہٰذا یہ قانون سازی پہ قانون سازی کر رہے تھے تاکہ اپنے آپ کو تحفظ دے سکے۔ اچھا صدر صاحب، سندھ میں نگراں وزیر اعلیٰ اور کابینہ کے حوالے سے بھی فیصلہ نہیں ہوا، ممتاز شاہ، مقبول باقر، اس طرح کے نام حکومت کی جانب سے جوڑے گئے، حالانکہ حکومت کی جانب سے کوئی اس طرح کے نام سامنے نہیں آئے، اور اس طرح پھر جی ڈی اے اور ان کے علائی ظاہر آپ کے ساتھ جو ایم کیو ایم بھی ہے، پھر جے یو آئی بھی آپ کے ساتھ سندھ میں اتحاد میں شامل ہونے کے لیے تیار ہے، تو یہ آپ کی اتفاق، پھر یہ آپ کے مابین جو بات چیت کا سلسلہ تھا اس میں بھی 7-8 کے قریب نام جو ہے وہ سامنے لائے گئے ہیں، تو کیا کوئی سمجھتے ہیں کہ اتفاق نظر آ رہا ہے آج پھر ملاقات جو اپوزیشن لیڈر اور وزیر اعلیٰ سندھ کے درمیان؟ دیکھیں بہرحال ایک عبوری وزیر اعلیٰ تو سندھ میں بنے گا نا، آئین میں جو پروویژنز ہیں کہ جو گنجائش ہے
وہ اسی کے مطابق ہوگا. آج آخری دن ہے, 12 بجے تک اگر اتفاق رائے نہیں ہوتا تو پھر یہ مسئلہ کمیٹی میں چلے جائے گا, پارلیمانی کمیٹی جو اسپیکر صاحب بنائیں گے 6 ممبرز کی, 3 اپوزیشن 3 گورنمنٹ کے, تو جو ٹریجری بینچز پہ بیٹھتے تھے, تو پھر اس میں فیصلہ ہوگا. اس میں بھی نہیں ہو سکا تو پھر الیکشن کمیشن میں جائے گا اور ان کو لازماً جو ہے 2 دن کے اندر فیصلہ کرنا پڑے گا. تو یعنی کہ مراحل جو ہیں وہ ابھی ہیں, تو لہذا ہمیں تھوڑا صبر کرنا چاہیے اور دعا کرنی چاہیے کہ کوئی بہتر فیصلہ ہو اور کوئی بہتر نگراں وزیر اعلیٰ ہے. اچھا سردار رحیم صاحب, آپ سے ایک آخری بس یہ سوال ہے کہ ظاہر ہے پھر جب منتخب حکومت جاتی ہے تو پھر نگران آتے ہیں تو بڑے سخت فیصلے بھی ہوتے ہیں. تو ظاہر ہے کل 15 اگست بھی ہے, پیٹرولیم جو مصنوعات ہیں ان کے جو نرخ ہیں ان میں بھی اضافے کی باتیں ہو رہی ہیں. پہلے ہی عوام مہنگائی کی چکی میں پس رہا ہے, آپ نے بھی اس طرح کا ذکر بھی کیا. تو سمجھتے ہیں کہ دوبارہ پھر اس طرح کی صورتحال جو ہے وہ ہوگی, کچھ زیادہ ہی نرخ بڑھنے کے حوالے سے کوئی صورتحال سامنے آ سکتی ہے؟ جی دیکھیں, انہوں نے جو 1.5 سال میں جو خرابیاں کی ہیں ان کو ٹھیک کرنا جو ہے وہ بہت کم عرصے میں نہیں ہو سکتی, وقت لگے گا. اور اگر انشاءاللہ تعالی بہتر اگر طریقے سے گورننس کی جائے تو شاید اس میں کمی آ سکے. لیکن جو چیز بڑھ جاتی ہے پھر وہ کم نہیں ہوتی, قیمتوں کے حساب سے حوالے سے بات کر رہا ہوں. تو امید رکھنی چاہیے بہتری کی, کیونکہ جب تک وہ حکومت تھی اور پیپلز پارٹی سندھ میں صرف کرپشن کر رہی تھی, گورننس نہیں تھی, مرکز میں بھی ان کا یہی مقصد تھا, تو پھر اس سے کوئی امید تو تھی نہیں, کیونکہ وہ تو اپنے ایجنڈا پہ کام کر رہے تھے, کرپشن کے ایجنڈا پہ کام کر رہے تھے. اس کے تو پھر اب یہ ہے کہ اگر کوشش کی جائے تو تھوڑی بہت بہتری آ سکتی ہے. اور میں سمجھتا ہوں کہ عوام کی نظر ہے ہر چیز پر, اور عوام جو ہے باشعور ہے, اور یہ ساری چیزیں دیکھ کر آئندہ کے الیکشن پہ عوام فیصلہ کرے گی. انشاءاللہ تعالیٰ بہتری ہوگی. بہت بہت شکریہ سردار عبدالرحیم. اساں چوڻو त फ़ैसिलो हाणे अवाम कंदो, छाकाणि जो हाणे इलेक्शन जो वक़्तु आहे, पर जेके वींदड़ हुक्मरान आहिनि उहो टाइटैनिक में चढ़ी चुका आहिनि ऐं इहो जहाज़ उॾंदो, पर जहाज़ जेको आहे उभिरंदो न. प्रोग्राम में वक़्तु थियो आहे ब्रेक जो, वठूं था शॉर्ट ब्रेक. वेलकम बैक. जहिड़ी रीति मुल्क में निगरान सेटअप उन जी शुरूआत थी चुकी आहे. वज़ीर अज़म पंहिंजो कसम खणी चुको आहे. वज़ीर अज़म जे हवाले सां जहिड़ी रीति मूं प्रोफाइल जो बि ज़िक्र कयो, पर उन ते शदीद एतिराज़ बि हिकिड़े पासे उथणु शुरू थी विया आहिनि इतिहादी जमायतुनि जे विच में. ॿिनि हवाले सां जिते अख़्तर मेंगल इतिहादी जमायत जो हिसो हुयो, उन बि एतिराज़ हारिया ऐं अॻूणे वज़ीर अज़म नवाज़ शरीफ़ खे ख़त लिखियो आहे. त इन्हनि समूरी जेका सूरतहाल आहे उन ते ॻाल्हि ॿोल जे हवाले सां असांखे जॉइन कयो आहे सीनियर सहाफ़ी तहज़ीक़ार मंज़ूर चांडियो साहब. मंज़ूर साहब अस्सलाम वालेकुम. अस्सलाम वालेकुम साईं. वालेकुम. अच्छा मंज़ूर साहब, मुल्क में हाणे ज़ाहिर निगरान सेटअप उबूरी हुकूमत जो जेको सिलसिलो आहे उन जी शुरूआत थी चुकी आहे. वज़ीर अज़म साहब जेको 8हों निगरान वज़ीर अज़म आहे उन कसम खणी छॾियो आहे. उन ते हिकिड़े पासे जिते ॻाल्हि ॿोल थी रही हुई, असां वटि मुसलसिल जेको सियासी बहस थींदो रहियो त कहिड़ा कहिड़ा माण्हू जेके आहिनि निगरान सेटअप जे लाइ सूटेबल आहिनि, जंहिंमें सरकार जे तरफ़ां वफ़ाक़ी हुकूमती जोड़ जेका हुई उन में हफ़ीज़ शेख जो नालो जेको सर फ़हरिस्त जेको तस्करो थी रहियो, अहिड़े तरीक़े सां मुख़्तलिफ़ नाला मुख़्तलिफ़ इत्तेहादी पार्टियुनि पारां बि ॾिना विया, उनजो बि ज़िक्र थियो, ऐं अपोज़िशन जे हवाले सां जेको मुख़्तलिफ़ नाला जेके उहे साम्हूं आया. त हाणे हिकिड़ो नओं बिल्कुलु नालो साम्हूं आयो आहे. उर्दू में पाण ईअं जीअं जहिड़ी रीति जुमिलो चवंदा आहियूं त ट्रक की बत्ती के पीछे, त समूरी मीडिया खे हिकिड़े पासे लॻायो वियो, पर जॾहिं वज़ीर अज़म जो नालो जॾहिं साम्हूं आयो निगरान वज़ीर अज़म जे हवाले सां, त उहो बिल्कुलु डिफरेंट हुयो. छा सम्झो था, काकड़ जे हवाले सां एतिराज़ बि थियनि था, उनजी पास्ट जेका एफिलेशन बि रही आहे ऐं हुन पंहिंजे ज़ाहिर सेनेट जी जेका मेंबरशिप आहे उन तां बि इस्तीफ़ा नीअ, त मजमूई तरह सां उनजी सूरतहाल खे कीअं था ॾिसो? ॾिसो साईं, हाणे जीअं हिकिड़ा जादूगर हूंदा आहिनि न त वेड़ियल रूमाल मां कबूतर कढंदा आहिनि, पोइ हे ईअं ई थियो आहे त जेके नाला स्पेकुलेशन में बि हुया ऐं तमामु वॾा सीनियर जेके सहाफ़ी आहिनि, एंकर पर्सन आहिनि, उहे नाला खणंदा रहिया, उन्हनि में काकड़ साहिब जो नालो शामिल ई कोन हो.
सो हिकिड़ो सरप्राइज़ हुयो, उहो सरप्राइज़ मिली वियो। हाणे जेका सो काकड़ साहिबु कसम बि अॼु खणी वरितो। हाणे इहो आहे त हिन जो पहिरियों कमु आहे कैबिनेट ठाहिणु। त कैबिनेट ठाहे ऐं उन खां पोइ हुनजो सेकेंड जेको मेजर टास्क आहे, जेको हुनजो ज़िम्मेवारी आहे, जंहिंजे लाइ हू वज़ीर आज़म थियो आहे, उहो आहे चूंडूं कराइणु। सही। ऐं चूंडूं हो कीअं कराईंदा त उहो थोरो बसि हिकु ॿ ॾींहं जीअं हू स्टार्ट वठंदो ऐं हिन जूं जेके ॻाल्हियूं ॿोलियूं साम्हूं ईंदियूं ऐं उन मां सॼो अंदाज़ो थी वेंदो। छो त हिते माज़ी में मतिलबु जीअं पाण ॻाल्हाईंदा रहिया आहियूं त पाकिस्तान वाहिद मुल्क आहे जिते निगरान हुकूमतूं ठहंदियूं आहिनि, जॾहिं त ॿी दुनिया में जेके सिटिंग गवर्नमेंट हूंदियूं आहिनि उन जा पावर घटि कंदा आहिनि ऐं इलेक्शन कमीशन जा पावर वधाए छॾींदा आहिनि। उहा इलेक्शन कमीशन इलेक्शनूं कराईंदी आहे। त ज़ियालक ही सिस्टम आंदो हो ऐं ज़ियालक जो ही सिस्टम अञा ताईं हलंदो थो अचे। उन में पीपल्स पार्टी जो दौर बि आयो आहे, PMLN जो बि दौर आयो आहे। मुहतरमा जहिड़ी जेको आहे सो शख़्सियत पार्लियामेंट खे जेको आहे सो हेड करे चुकी आहे, त ही हिननि छो न तरमीम करे अहिड़े क़िस्म जे सेटअप खां पाकिस्तान खे छो न बचायो जो जंहिं माण्हुनि जी का वर्थ कान्हे का, उहे बि जेको आहे सो अचानक जेको आहे सो ईअं जादूगरनि जीअं कंदा आहिनि, उहे बेडल जेको आहे सो रूमाल मां कबूतर कढंदा आहिनि, त ही साम्हूं जेको आहे सो पेश कयो अथनि। ऐं पोइ अॻिते हली जेको आहे सो हे चूंडूं कीअं कराईंदो, हे मामिलो कीअं थींदो, हिन ते भले कुझु पार्टियुनि जी जेको आहे सो एग्रीमेंट आहे, पर कुझु पार्टियुनि जी हिन ते सीरियस जेको आहे सो डिसएग्रीमेंट बि आहे। त जिन जो सीरियस डिसएग्रीमेंट आहे उन्हनि खे कीअं कॉन्फिडेंस में वठंदा ऐं हिन जो रोल माज़ी में हे जेको आहे सो नेब जा हिन ते केस बि हलंदा रहिया आहिनि 2021 में। ऐं कुझु इहो बि मतिलबु बहस हले थो त उहो नेब जूं जेके हिन जे ख़िलाफ़ कारवायूं हुयूं उहे छो रुकिजी वियूं, उन ते छो न कार्रवाई थी ऐं छो जेको आहे सो ही बजाए हिनखे जेको आहे सो पंहिंजो नेब जे केसनि में हिनखे ज़ाहिर आहे पाण खे जेको आहे सो पेश करे हा ऐं पाण खे बेगुनाह साबित करे हा। हिनखे ईअं रातो राति जेको आहे वज़ीर आज़म कयो वियो। सो हाणे छा बि ॻाल्हि आहे, हिन जी जेको ॿियो कमु आहे उहो आहे कैबिनेट ठाहिणु ऐं इलेक्शनूं कराइणु। अच्छा मंजूर साहब, ज़ाहिर आहे हाणे जॾहिं काकड़ साहब निगरान वज़ीर आज़म बणिजी चुको आहे त उनजी ज़िम्मेदारियूं बि ज़ाहिर आहे उहे नेब जा केस हुजनि या छा बि हुजे, असां वटि ईअं थींदो ईअं आहे त इल्ज़ाम त लॻंदा आहिनि पर बदकिस्मती सां कंहिंजे मथां इल्ज़ाम साबित न आहिनि थींदा। आसिफ अली ज़रदारी जो पाण ज़िक्र वठूं, उहो बि क़ैद में बि रहियो पर केस अॼु ताईं साबित न थिया। अहिड़ी तरह सां ॿिया भॻवान नवाज़ शरीफ़ साहिबु या शहबाज़ शरीफ़ साहिबु उन्हनि जे मथां बि इल्ज़ाम लॻिया, उहो बि ज़ाहिर शहबाज़ साहिब खे बि नेबज़दा चयो वियो। अहिड़ी तरह सां जेके मुख़्तलिफ़ जेके शिकिलूं जेके आहिनि उहे अचनि थियूं पर उहो इल्ज़ाम कंहिं ते बि साबित नथा थियनि। ख़ैर काकड़ साहिबु जेकॾहिं वज़ीर आज़म थी चुको आहे त पर हिन वक़्तु उनजो तालुक़ु बलोचिस्तान सां ज़ाहिर आहे, त उनजे मथां जेके एतिराज़ कंदड़ पार्टी जेका आहे उनजो बलोचिस्तान सां ई तालुक़ु आहे। त हीउ जेको बलोचिस्तान में जेको चूंडुनि जो जेको सेटअप थींदो उन ते त वधीक जेके एतिराज़ जेके आहिनि उहे उथी सघनि था। त इन हवाले सां सम्झो था त ईंदड़ ॾींहंनि में अहिड़ो को मसइलो उभरी सघे थो? ॾिसो साईं, हाणे अख्तर मैंगल साहिबु जेको आहे सो ऑब्जेक्शन आंदो आहे, हुन ख़त बि लिखियो आहे इन सिलसिले में ऐं हुन जा जेके एतिराज़ आहिनि उहे जाइज़ बि आहिनि। छो त हुते जेको आहे सो ख़ुदि हुते जेके टॉर्माइल आहे उहो पंहिंजी जाइ ते, पर जेके सियासी पार्टियूं आहिनि उन्हनि खे बि कमु करणु नथो ॾिनो वञे, जंहिंमें अख्तर मैंगल जी पार्टी बि शामिल आहे। ख़ुदि अख्तर मैंगल जे संदसि घर ऐं जेका उनजी प्रॉपर्टीज़ आहिनि उन ते जेको आहे सो हथियारबंदनि जा हमला थी चुका आहिनि। इहो बि चयो थो वञे त ख़ुदि मतिलबु अख्तर मैंगल खे बि थ्रेट आहे। त उहे माण्हू केरु आहिनि? उहे माण्हू चवनि था त मतिलबु वेझो आहिनि जेके असांजूं ताक़तूं आहिनि। हाणे ॾिसजे हिन मुल्क में जीअं थींदो आयो आहे त बलूचिस्तान में डेफिनेटली मतिलबु जेके रिज़र्वेशन आहिनि उहे सही आहिनि ऐं उन रिज़र्वेशन जे हूंदे बलूचिस्तान में कीअं आज़ादाना इलेक्शन थी सघे थी ऐं कीअं जेको आहे सो चूंडुनि जो थींदो, इहो थोरो वरी अॻिते हली वक़्तु ॿुधाईंदो त उते छा थो थिए। अच्छा मंजूर साहब, 2008 में काफ लीग जी जेका टिकट तां बि काकड़ साहब चूंड विड़ी ऐं क़ौमी असेंबली जी जेका मेंबरशिप जे हवाले सां हुन अप्लाई कयो हुयो, ज़ाहिर चूंड में हू कामयाबु न थियो, हाराए वियो। अहिड़ी तरह सां बाद में जॾहिं बलोचिस्तान अवामी पार्टी ठही, बाप ठही,
त उनजे जेके पाइनियर जेको अॻुवाण हुयो उन्हनि में बि हू शामिलु आहे पर उन ते एतिराज़नि खां पोइ हू कुंडाए तोप थी वियो इहे इन हवाले सां ॾिठो वञे त उनजा हिकिड़ा पंहिंजा पर्सनल तालुकात हुया ऐं खेसि महीनू ॾेढ अॻु में इहा ॿुधायो वियो त तव्हां जेको तयारु रहो तव्हांखे अहम ज़िमेदारी मिलण वारी आहे हालांकि हू ख़ामोश वेठल हुयो हाणे काफ लीग BAP जूं जेके उनजी एफिलेशन्स आहिनि उन सां सम्झो था त जेका हिन वक़्तु काफ लीग जी जेका पंजाब में क़यादत आहे उन सां को पॉज़िटिव तालुक ॿीहर जागी सघे थो जेके उबूरी जेको सेटअप ठहंदो उन में जेका एफिलेशन आहे उहा बि कमु अची सघे थी अहिड़े क़िस्म जो जेको ईंदड़ जेको चूंडियल सिस्टम ईंदो उन ते संदसि जेके माज़ी जा जेके सियासी कैरेक्टर्स आहिनि उहे असरअंदाज़ थी सघनि था ॾिसो साईं हिन शुरूआति भले काफ लीग सां कई ऐं उहा इलेक्शन हाराए वियो पर ही काफ लीग छॾे चुको उन खां पोइ ही बलूचिस्तान अवामी पार्टी जो फाउंडर्स में शामिलु आहे ऐं गॾोगॾु पंहिंजी जेको आहे सो वॉइस ऑफ बलूचिस्तान हिन जी ऑर्गेनाइज़ेशन हुई उनखे बि हलाईंदो रहियो ऐं जेका PMLN जी गवर्नमेंट में हे सूबाई जेको मतिलबु स्पोक्स पर्सन हुयो एतिरो हुनजो PMLN सां बि तालुक़ु हुयो उन खां पोइ जेका बेसिक हिन जो रोल आहे ही चवनि था त मतिलबु आर्किटेक्ट आहे बलूचिस्तान अवामी पार्टी जो ऐं फाउंडर आहे बलूचिस्तान अवामी पार्टी जो ऐं हाणे बि उन सां ई जेका सो लाॻापियलु हुयो ऐं बाक़ी हाणे जेसीं ताईं तव्हां ॾिसो त जेके हिन जा तालुकात आहिनि हाणे उहो हर को सम्झे थो त कहिड़े बुनियाद ते मतिलबु ही वज़ीर आज़म थियो आहे पर एतिरो ॿुधाइजे असांखे मतिलबु असांजे मतिलबु एतिरी हुजणु खपे त हिन मुल्क में जीअं हाणे तव्हां ॾिसो त मोइन कुरैशी मतिलबु हिकिड़ो अमेरिकन सिटीज़न हुयो उनखे बि वज़ीर आज़म कयो वियो कैंसर जो मरीज़ हुयो उहो हिते अचण लाइ तयारु कोन हो वज़ीर आज़म थियण लाइ तयारु कोन हो पर उनखे आणियो वियो उनखे वज़ीर आज़म कयो वियो ऐं उनखे एयरपोर्ट ते शिनाख़ती कार्ड ॾिनो वियो ऐं पोइ इहो मसइलो थियो त शिनाख़ती कार्ड में हुनजी एड्रेस कहिड़ी लिखूं छो त अमेरिकन सिटीज़न आहे पाकिस्तान में हुनजी का एड्रेस आहे ई कान का त शिनाख़ती कार्ड में हुनजी एड्रेस वज़ीर आज़म हाउस लिखी वई ऐं उनखे वज़ीर आज़म कयो वियो हीअ मुल्क में अहिड़ा तमाशा माज़ी में बि थींदा रहिया आहिनि ऐं हींअर बि जेकॾहिं अहिड़ो को सेटअप आहे त पोइ हाणे लॻे ईअं थो त जीअं मोइन कुरैशी खे वेहारे ऐं नतीजा कढिया विया त हिनखे बि वेहारे के नतीजा जेकॾहिं कढिया विया त उन में को शक न आहे अच्छा मंजूर साहब ज़ाहिर जेको निगरान सेटअप जुड़ण खां अॻु में पाण अक्सर इहो ज़िक्र कंदा हुआसीं त जेको ईंदड़ जेको सेटअप अचे पियो निगरान उहो डिघी मुदत वारो बि हूंदो एहतिसाब बि थींदो ऐं ख़ासि तौर ते काकड़ साहिब जी वरी बलोचिस्तान सां एफिलिएशन ऐं वरी अहिड़ी तरीक़े सां सेनेट जेको चेयरमैन आहे सादिक संजरानी साहिबु उनजो तालुक़ु बि बलोचिस्तान सां पर बदकिस्मती सां उन्हनि जे विच में जेको तालुकात आहिनि उन्हनि जे बि जेका उहा बि सूरत हाल साम्हूं आहे त उहे पाण में उन्हनि जो जेको ठहिप नाहे त इहे ॿई टे ॻाल्हियूं कीअं था ॾिसो एहतिसाब बि थींदो डिघो जेको मुदत वारो जेको निगरान सेटअप हूंदो उहो रहंदो ऐं हीउ जेको झगड़ो आहे उन सां बि नाराज़गी वारो जेको मामिलो आहे उन में ठाह थी वेंदो या सम्झो था त इहो बि को तनाज़ो वधी सघे थो ॾिसो साईं हाणे जेके मुल्क जा टे अहम उहिदा आहिनि उहे बलूचिस्तान वटि हूंदा वज़ीर आज़म बलूचिस्तान मां थियो आहे सेनेट जो चेयरमैन बलूचिस्तान मां आहे ऐं कुझु महीननि खां पोइ जेको असांजो चीफ जस्टिस थींदो काज़ी फाइज़ ईसा साहिबु उहे बि बलूचिस्तान सां तालुक़ु रखंदा ऐं बाक़ी आहे सदर उहो बि रिटायर थी वेंदो हाणे ख़बर न आहे त पोइ जेको आहे सो जॾहिं वरी इलेक्शन थियनि नई असेंबली अचे त असांजो सदर भी ईंदो चीफ ऑफ आर्मी स्टाफ त मोस्टली पंजाब मां थींदा आहिनि त पंजाब खे त रिप्रेज़ेंटेशन मिलंदी आहे त हिन वक़्तु वफ़ाक़ में सिंध जी का रिप्रेज़ेंटेशन कान्हे का दैट मीन के जेके सिंध खे रिप्रेज़ेंट करे पई पार्टी पीपल्स पार्टी उन्हनि जी का हिकु बि न हली ऐं हाणे ॾिसूं था जेका वफ़ाक़ी जेका कैबिनेट असांजी काबीना ठहंदी उन में सिंध खे कहिड़ी रिप्रेज़ेंटेशन मिले थी या KPK खे कहिड़ी रिप्रेज़ेंटेशन मिले थी पर KPK वारा पश्तून आहिनि बलूचिस्तान मां जेके मेजर ॿ उहिदा आहिनि वज़ीर आज़म बि जेका पश्तून आहे त तव्हांजो अॻिते हली जेको चीफ जस्टिस कुझु महीननि खां थींदो उहो बि पश्तून आहे को सिंधी मथे कोन्हे को मतिलबु को सुप्रीम कोर्ट में हिन वक़्तु को सिंधी जज बि कोन्हे को त सिंध हिन वफ़ाक़ में कहिड़े खाते में आहे सिंध जी जेके नुमाइंदा पार्टियूं उहे अहिड़ी लाबिंग छो था कनि त बाबा हीउ बि हिकिड़ो मतिलबु 2 नंबर वॾो सूबो आहे हिते बि मतिलबु वेल क्वालिफाइड माण्हू आहिनि
उतां बि तव्हां जेको आहे सो वफ़ाक़ में उन्हनि खां शमूलियत करायो का उन्हनि खे तव्हां उन्हनि खे का रिप्रेज़ेंटेशन ॾियो। त हिकिड़ो वॾो सुवालु इहो बि आहे त उन खां सवाइ सिंध जे बारे में जेके मतिलबु मथे फ़ैसिला थींदा त हिते कहिड़ो मतिलबु सेटअप कंदा। हिते त ख़ुदि सिंध जो सेटअप ठहणु हिकिड़ो वॾो मसइलो आहे सही त उहो बि कीअं ठहंदो ऐं उन में बि केरु हूंदा। उहो त मतिलबु गवर्नर अॻे ई जेको आहे सो गैर सिंधी वेठो आहे। इतला इहे बि अचनि था त गैर सिंधी खे अटैकर CM बि थी सघे थो। त ही सॼो जेको तमाशो आहे इन में इहो सम्झ खां ॿाहिरि आहे ऐं इहो वफ़ाक़ जी कहिड़े जेको आहे सो नुमाइंदगी थिए पई। इहे सभिनी सियासी पार्टियुनि खे बि सोचणु खपे ऐं पंहिंजे जेको आहे मुल्क जा जेके बाग़दणी आहिनि उन्हनि खे बि सोचणु खपे त भले सो कार्ड हिकिड़ी नुमाइंदगी त ॾियो, इन सां को फ़र्क़ु न पवंदो त को मतिलबु जेकॾहिं को सिंधी वञी मथे वेहंदो, पर हिकिड़ी सो कॉल्ड हिकिड़ी नुमाइंदगी हूंदी आहे जीअं बलूचिस्तान खे सो कॉल्ड नुमाइंदगी ॾियनि था। बाक़ी फ़ैसिला त बलूचिस्तान जे बारे में जेके थियणा आहिनि उहे थींदा रहंदा आहिनि। सही ठीक है, वरी मेहरबानी मंजूर चांडियो साहब। ज़ाहिर है मुल्क में जेका नुमाइंदगी जी जेका चूंड है उनमें ज़रूरी है तो सभी जेका सभी जेके स्टेक होल्डर्स आहिनि सभिनी खे हिन में न सिर्फ़ शामिल किया वञे बल्कि सिर्फ़ एक पासे या एक सूबो या एक इलाइक़े के पासे जेकॾहिं लाड़ो हुजे तो उन सां बि हिकिड़ा ख़दशा जेके आहिनि पैदा थियनि था। मंजूर साहब जो चवणु आहे त जेकॾहिं अहिड़े क़िस्म जा जेकॾहिं ख़दशा बरक़रार रहिया तो उहो हिकिड़ी नई शइ पैदा करे सघनि था। प्रोग्राम जो वक़्तु ॼाणी त पतो, इजाज़त ॾींदा। अल्लाह भाई।